झीगु ज्याझ्वः कथं थौंया मुंज्याया नायः, मुंज्या नायःया न्वचु नापं कन्हय् तकया निंतिं मुंज्या दिकू यं दयेत थौंया मुंज्याया नायः भाजु वरिष्ठ इन्जिनियर राजेन्द्र हाडाजुयात दुनुगलंनिसें इनाप याये। पीमाकूगु नेपालभाषा साहित्य तःमुंज्याया प्रमुख अतिथि पूर्व सांसद प्रेम सुवालज्यू, मेयर सुनिल प्रजापति, सुरेन्द्र दाइ, सृजना, अले दक्व पाहांपिन्त न्हूदँया दशैं नखःया भिन्तुना। जि साहित्यकार, लेखक मखु, साहित्य प्रेमी जक खः। साहित्यिक किताबत ब्वनेगुखे जिगु रुचि दु। तःमुंज्यां जितः थौंया थ्व सभाखय् मुंज्या नायःया भाला बियादीगुलिं जिं तःमुंज्यायात सुभाय् देछाये। थुकिं लिपा जिं तःमुंज्या बारे सियागु, थःम्हं खंगु, सियागु, पुलांगु खँत छुं कनेगु कुतः याये। नेपाल सम्बत 1100 लिसें सुरु जूगु नेपालभाषा साहित्य तःमुंज्या थौं 45 वर्ष क्यन। थौंकन्हय् पुलांगु पुस्तां तःमुंज्या गथे जुयाः सुरु जुल मस्यू जुइमाः। उबलय् जि एसएलसी सिधय्क प्रमाणपत्र तहखय् ब्वनेगु सुरु याये धुंकल। दशैंबलय् झीथाय् एकादशीबलय् वंशगोपालय् बाल साहित्य मण्डल धायेगु साहित्य सम्मेलन जुइ। अथे हे द्वादशी व त्रयोदशी खुन्हु विराट नेपालभाषा साहित्य सम्मेलन नं न्ह्याकी। उबलय् थौं थें मञ्च दय्केत साप हे थाकु। छेँय् छेँय् वंगः ड्रमत काये हयेगु, अले ततःग्वःगु सिँत माला हयाः अकिं हे मञ्च दय्केगु जुइ। अले जस्ता पता लायाः अकिं देने सु तयाः सुकु लायाः मञ्चत तयार याइ। त्वालय् साहुतय्थाय् वं सोफा सेटत सापत कायाः हयाः मञ्च सिंगार याइ। उबलय् तःमुंज्याया ब्यानरय् ल्हातं च्वये तःगु जुइ। उबलय् देशय् पञ्चायती राज चले जुयाच्वंगु खः। दक्व राजनीतिक पार्टीत प्रतिबन्ध तयातःगु खः। 2035 सालय् पाकिस्तानय् राष्ट्रपति जुल्फिकर अली भुट्टोयात अनया सैनिक शासकं फाँसी बिल। अकिया हे विरोधय् नेपाःया विद्यार्थीतय्सं वर्षौंलिसें गुम्से जुयाच्वंगु आक्रोशया ज्वाला फुटे जुल। विद्यार्थीतय्सं भुट्टोयात फाँसी ब्यूगु विरोधय् जुलुस प्रदर्शन सुरु यात। थ्व प्रदर्शन थुलि चर्के जुल कि विद्यार्थी आन्दोलनया कारणं पञ्चायती शासक सुधारिएको पञ्चायत वा बहुदलीय व्यवस्था निगूखय् छगू लय्केत विवश जुल। ख्वपय् ख्वपय् झी जनताया बिचय् ज्यासं च्वंगु उबलय्या प्रतिबन्धित पार्टी नेमकिसं नं जनमत संग्रहखय् ब्वति कायेगु निर्णय यात। मेमेगु वामपन्थी पार्टीतय्सं जनमत संग्रह धोखा खः धकाः बहिष्कारया नारा बिल। थुकिं नेपाःया वामपन्थी आन्दोलन दुने छगू कथंया सैद्धान्तिक संघर्ष सुरु जुल। ख्वपय् जनतातय्सं जनमत संग्रहय् ब्वति कयाः पञ्चायती व्यवस्था भण्डाफोर यायेगु पाखे वान। पार्टी थिसिथासय् जनमत संग्रह बहिष्कार ठीक मखु धकाः आमसभा त्वालय् त्वालय् सभा न्ह्याकल। तर उबलय् विराटया दबुलिइ जनमत संग्रह बहिष्कार याये माःगु पक्षय् थीथी वक्तातय्सत न्ववाके हल। ग्वसाःखलय् दःपुं पाहांपिन्सं जनमत संग्रहय् भाग कायेगु विषय नं नुगः दयेमा धकाः सः तल। तर अय्‌नं थ्व बारे नुवाके मब्यू। पाहांपिं निराश जुल। अले थःगु छुट्टै हे मञ्च दय्‌के माःगु आवश्यकता महसुस यात। पासापिन्सं ख्वपय् साहित्य सम्मेलन जुइबलय् मञ्च दय्‌केगु व मेमेगु दक्व किसिमया ज्याय् सहयोग याइगु, तर ख्वपया धात्थेंपुं प्रतिनिधि यानाच्वंपिन्त गबलें मञ्चय् नुवाकेगु परिस्थिति मब्यू। नुवाके मब्यूगुया कारणं ख्वपया किसान अगुवातय्‌सं थ्व स्वयाः 45 दँ न्हापालिसें नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या सुरु याःगु खः। उबलय् लिसें हे थ्व सम्मेलनय् साहित्यया माध्यमं व विभिन्न राजनीतिक नेतातय् व विशेषज्ञ विज्ञतय्‌त हयाः देश विदेशया उबलय्‌या परिस्थिति बारे जनतायात खँ ब्याके वयाच्वंगु खः। थ्व हे तःमुँज्याया विशेषता खः। ख्वपया थीथी विशेषता मध्ये थ्व नं छगू विशेषता धाःसां अति जुइ मखु। जिं सिया तःमुँज्याया बचा हाकूगु इतिहास, जिं सियागु तःमुँज्याया बचा हाकूगु इतिहास जिं छिकपिनि न्ह्यःने तयेगु ज्या यानागु जुल। थ्व तःमुँज्या अनन्त तक न्ह्यः च्वनेमा धयागु, फयेमा धयागु शुभकामना दये। थ्व हे असोज 9 गते चीनया विश्वय् नांजाःम्ह कवि ल्यूशुनया जन्मदिन लः वः। ल्यूशुनया छात्रवृत्ति लाक जापानय् सेन्ताई विश्वविद्यालय चिकित्सा कलेजय् भर्ना जुल। स्नातक पास यानाः चीन लिहां वयाः गलत तरिकाय् वासः याकाच्वंपिं रोगीतय्‌गु उपचार यायेगु व लडाइँ जुल धाःसा सैनिक डाक्टर जुयाः रोगीतय्‌गु उपचार यायेगु रूपय् सेवा यायेगु योजना वय्‌कलं दय्‌कागु खः। विज्ञानया माध्यमं देशया पछ्यौटेपन मुक्त यायेगु सोच वय्‌कलं दय्‌कल। वय्‌कः चीनयात स्वाधीन व समृद्ध व शक्तिशाली देय् दय्‌के चाहे जू। व थःगु जीवनय् संकीर्ण व अन्धविश्वासया विरोधया नापं जनताया सुखी जीवन निर्माण यायेगु आजु वय्‌कलं दय्‌कल। तर चिकित्सा शास्त्र दोस्रो वर्षया पढाइ यानाच्वंगु इलय् क्लासय् जापानं रुसिया त्याकूगु प्रचार सामग्री, स्लाइड शो, डकुमेन्ट्री व छम्ह चिनियायात जापान विरुद्ध रुसिया लागि जासुसी याःगु आरोपय् जापानी सेनां ज्वंगः कपः ध्यंगः ब्यूगु व मेमेपिं चिनियातय्‌सं छुं हे वास्ता मयासें स्वया जक च्वंगु वय्‌कलं मयय्‌कल। थ्व प्याखं स्वया च्वंपुंके ल्यूशुन नं छम्ह खः। मेमेपिं चिनियातय्‌सं ताली थांगः हर्ष बधाई न्यायेकल, तर ल्यूशुनयात थ्व घटनाखं बांमलाक हे कुतिंगा बिल। थ्व घटनाय् ल्यूशुनं सुरु सुरुया सोचय् धुजा धुजा जुइका बिल। अले चिकित्सा विज्ञानया महत्त्वपूर्ण मखु धाया खँ बांलाक थुइकल। अज्ञान व कमजोर देशया मनूत शारीरिक रूपय् न्ह्याबलें न्ह्याक्व हे बल्लाःसां, स्वस्थ जूसां, अपुं न्ह्याबलें तुच्छ साधनया प्याखं स्वइपुं जक खः धयागु थुइकल। अमिगु भावनाय् परिवर्तन यायेमाःगु महत्त्वपूर्ण, अले थुकिया लागि साहित्य दक्के बांलाःगु ज्याभः खः धयागु खँय् विश्वास प्वंकल। अले लिपा वय्‌कलं चिकित्सा शास्त्र ब्वनेगु ज्या त्वःत, थःत साहित्यिक आन्दोलनय् थःत समर्थन यात। वयां लिपा वय्‌कलं सन् 1911 या प्रजातान्त्रिक क्रान्ति, 1919 या 4 मेया आन्दोलनलिसें जापान विरुद्ध प्रतिरोध युद्ध, चिनियाँ जनवादी क्रान्ति आदि दक्व क्रान्तिखय् थःगु च्वसा न्ह्याक सहयोग यानादिल। विश्व प्रसिद्ध क्रान्तिकारी साहित्यया रचना यानाः वय्‌कलं विश्वया शोषित पीडित जनतातय्‌गु सेवा यानादिल। वय्‌कलं न्हूपुं च्वमि पाहांपिन्त बियादीगु सल्लाह तसकं हे च्वछाये बहःगु जूगुया निंतिं छिकपिनि न्ह्यःने तयेगु अनुमति काये। वय्कलं धयादीगु दु, दक्व खँय् तःसिकं चाख बियाः न्यंकादिसँ, व भचा भचा स्वयेवं हे च्वयेगु यंकादी मते। च्वयेगु मन मदुतले जबरजस्ती च्वये मते। पात्रतय्गु लागिं खास नमुनात छाने याये मते, बरु म्हासियाम्ह हे खांगापुं पात्रत सिर्जना यानादीसँ। कथा च्वयेबलय् च्वये धुंकाः कम से कम न्यंक स्वक च्वय्लिसें क्वय् थ्यंक ब्वंकादीसँ। अले अनावश्यक शब्द वाक्य ब्वनेत भचा हे, ब्वत भचा हे माया मयासें काटे यानादीसँ। मेमेपिन्सं ध्वाथुइगु उपमात गबलें प्रयोग, ध्वामथुइगु उपमात गबलें छ्यलादी मते आदि आदि। तःमुँज्याय् थौं वाचना जूगु दक्व लेख रचनात बांलाः, जनपक्षय् दु, अप्वः दक्व देशया व्याप्त व्यथिति व विसंगतिया विरुद्ध सशक्त सः खः। थज्याःगु सः अनन्त तक थ्वया च्वनेमा धयागु मनंलिसें सुभाय् बिया। जिगु बचा हाकःगु न्वचु थन हे क्वताके, अले थ्व सभा कन्हय् तक लागिं दिकेगु नं वचन बिया, दिके धयागु नं वचन बिया। धन्यवाद। यक्व यक्व सुभाय्। थौंया ज्याझ्वःया नायः, थौं तःमुँज्याया नायःया वचन कथं झीगु साहित्यिक कार्यक्रम क्वचाःगु जुल थौंया लागि।